अस्सलाम वालेकुम, सत श्री अकाल। मैं हरमीत सिंह और आप देख रहे हैं आपका अपना यूट्यूब यानी रिपीट। अस्सलाम वालेकुम, सत श्री अकाल। मैं हरमीत सिंह और आप देख रहे हैं सच डिजिटल। आप सबका बहुत शुक्रिया जिस तरीके से आप सच पर जुड़े हैं। सबसे पहले बात करेंगे, एक बार फिर जंग शुरू हो चुकी है। जंग के हवाले से जो है हमास का बयान भी सामने आ चुका है। उसके साथ साथ हम ये भी बताते हैं कि इस वक्त अमेरिका ने कुछ ऐसा बयान दिया एक अखबार ने कि भाई साहब इसराइल तबाह होने जा रहा है। क्या इसकी वजूहात हैं वो भी आपके सामने रख लेते हैं कि भाई साहब क्या होने जा रहा है और क्या कुछ होगा। सबसे पहले तो बात करेंगे, इस वक्त एक तरफ तो जो सूरत हाल है, आपने देखा कि यरगमालियों के हवाले से जो 600 यरगमालियों यानी जो इसराइल ने यरगमाल बनाए उनकी रिहाई के हवाले से जो है मुआहदा हुआ था कि आप यहाँ से 3 या 6 करेंगे, वहाँ से 600 होंगे, पर वो उन्होंने अपने तो वसूल कर दिए लेकिन हमास को नहीं दिए। तो उसके बाद एक तरफ तो सिचुएशन ये है कि फ़लस्तीन की मज़ामती तंजीम हमास ने कहा है कि इसराइल के साथ मुज़ाकरात कैदियों की रिहाई के मुआहदे पर अमल दरामद से मशरूत है। गैर मुल्की रिपोर्ट्स ये बताते हैं कि हमास के अहदेदारान हासिम नईम ने कहा कि इसराइल के साथ सालसों के ज़रिए जंग बंदी के मज़ीद इक़दामात पर मुज़ाकरात तब ही मुमकिन है जब फ़लस्तीनी कैदियों को मुआहदे के मुताबिक रिहा किया जाएगा। हमास के सियासी ब्यूरो के रुकन हासिम नईम ने बरतानवी खबरसा एजेंसी को बताया कि दुश्मन के साथ किसी भी तरह के मुज़ाकरात जो सालसों के ज़रिए किए जा रहे हों तब तक मुमकिन नहीं जब मुआहदे के तहत 620 फ़लस्तीनी कैदी रिहा नहीं किए जाते, जिन्हें हफ्ते के रोज़ 6 इसराइली कैदियों और 4 लाशों के बदले आज़ाद कराना था। ये सूरत हाल आपके सामने। दूसरे नंबर आपको बताते चलें कि इसराइल ने मगरबी किनारे में फोर्सेस की तैनाती में तोसी करते हुए अपने टैंक दोबारा दाखिल कर दिए हैं, जिसके बाद उन्होंने मगरबी किनारे में तूल करम, नूर शम्स और जेनियन कैम्प में 40,000 फ़लस्तीनियों की नकल मकानी के बायस जो खाली हो चुके थे, इसराइली फ़ौज ने मगरबी किनारे की जेनियन के जनूब में वाक़ कस्बे कबातिया में कर्फ्यू नाफिज कर दिया है। दूसरे ने वफा खबरसा एजेंसी के मुताबिक एक बयान में कहा गया कि आज सुबह से 48 घंटे का कर्फ्यू का ऐलान किया गया है क्योंकि इसराइली फ़ौज ने जेनिन में टैंक तैनात करने हैं। फ़ौजी सुबह से ही बुलडोज़र से कबातिया में बुनियादी ढांचे को तबाह कर रहे हैं, फ़लस्तीनी दुकानों और गाड़ियों को नुकसान पहुँचा रहे हैं। इसराइली फ़ौज जो है जेनिन के आस पास कस्बों पर भी छापे मारे जिनमें सालात अल अरैसिया भी शामिल है। मुकामी ऑनलाइन फ़लस्तीनी प्लेटफॉर्म ने जेनिन शहर के इर्द गिर्द इसराइली टैंकों के मनाजिर भी नशर करके दिखाए हैं। तो एक तरफ तो ये सिचुएशन है जो आपके सामने है, दूसरी जानब आपको ये बताते चले कि इस वक्त सूरत हाल जो है वो यकीनन गंभीर है और जंग बंदी एक तरफ जो ढोंग रचाया गया था वो अब मामला ये है कि उस लिहाज से चीज़ें उस तरह नज़र नहीं आ रही हैं क्योंकि हालात कशीदा हैं, मज़ीद कशीदा है, जिसकी वजह से मैं आपको ये बताता चलूँ कि टाइम ऑफ इसराइल ने सैयद हसन नसरुल्लाह के जनाजे को ड्रामाई अंदाज में पेश किया। वो कहते हैं वो लम्हा जब सैयद हसन नसरुल्लाह का तारीख़ी जनाजा जो है वो उनको दफन करने के लिए जब लेके जाया जा रहा था, तब अचानक जो इसराइल के जेट तैयारे हैं वो वहाँ पे दाखिल होते हैं और दाखिल होने के बाद वो क्या करते हैं, वहाँ पर इन जेट तैयारों की वजह से जो है आपने ये देखा होगा कि वहाँ पर लोग जो है जनाजे के ऊपर, आप देखें कि ये लेबनान के हुदूद की खिलाफ वर्जी है, लेकिन उसके बावजूद जब ये दाखिल होते हैं तो लोग जो है मुक्के लहराना शुरू कर लेते हैं। लोग जो है सैयद हसन नसरुल्लाह के हक़ में नारे लगाना शुरू, लोग इसराइल मुर्दाबाद के नारे लगाना शुरू कर देते हैं। तो ये वाला मंज़र जो है, इस पर टाइम ऑफ इसराइल ने लिखा है कि सैयद हसन नसरुल्लाह की शहादत के बाद उन्हें, यानी एक तरफ तो ये लिखा है कि उन्हें अपने बेटे हादी के पहलू में अर्जी तौर पर दफन किया जाएगा जो 1997 में हिजबुल्लाह के लिए लड़ते हुए शहीद हुए थे। उनकी सरकारी तदफीन में ताख़ीर ताकि ताकि मामला जो है निपटा जाए, लेकिन बहरहाल उन्होंने कहा कि भाई साहब इसका मकसद ये है, यानी इस पावर प्ले का, पावर शो का मकसद ये है कि भाई साहब हम अपने हसन नसरुल्लाह के उन नज़रियात, उन ख़यालात के साथ अब भी जुड़े हैं। बेशक कि वो दुनिया में नहीं है, लेकिन उसके ख़यालात, उसके नज़रियात हमारे दिल में आज भी ज़िंदा है। दूसरे नंबर आपको बताते चलें कि फ़्रांस के जो पोप हैं वो शदीद अलील हैं और मैं समझता हूँ कि मेरे ख़्याल में आपने देखा होगा कि मैंने इधर नहीं देखा कि किसी बहुत बड़े आलिम ने या बहुत बड़े पाकिस्तानी की मज़हबी शख्सियत ने वो इतना बड़ा मज़म्मती बयान दिया इसराइल के हवाले से।
میں نے فرانس کے پوپ کو ہمیشہ دیکھا ہے اور انہوں نے ڈنکے کی چوٹ پر بیان دیے ہیں، اور وہ بیان آپ کے سامنے ہوں گے۔ جب بھی غزہ پر حملہ ہوتا تھا تو وہ بلبلا ہو کر، وہ اٹھ کر غصے میں بولتے تھے، اور اسرائیل کو ایک دفعہ کئی بار انہوں نے کنڈیم کیا، جس سے آپ اندازہ لگا سکتے ہیں کہ اس ایسی عظیم شخصیت جو ہیں، جن کا کوئی مذہب سے ان کا تعلق نہیں ہے، یعنی مسلمانوں کے مذہب سے، لیکن غیر مسلم ہو کے بھی اس کے دل میں کیا درد تھا، اور انہوں نے ہمیشہ اسرائیل کو للکارا ہے۔ تو یقیناً ہم دعا گو ہیں کہ اللہ تعالیٰ ان کو صحت دے، ان کی زندگی جو ہے وہ صحت مند زندگی گزارے، کیونکہ ایسے شخصیات بہت کم پیدا ہوتے ہیں دنیا میں جو بغیر کسی فرقے کے، بغیر کسی مسلک کے، بغیر کسی سوچ نظریات کے، اختلافات بہت ہوتے ہیں، لیکن جب معاملہ انسانیت پر آتا ہے تو وہ انسانیت کے اس معاملے پر وہ انسانوں کے ساتھ کھڑے ہوتے ہیں، اور ان انسانوں کے ساتھ کھڑے ہوتے ہیں جو ظالم نہیں ہوتے، مظلوم ہوتے، اور وہ ظالم کے حق میں۔ تو فرانس کے پوپ اس وقت علیل ہیں، آپ سب نے ان کو اپنی دعاؤں میں یاد رکھنا ہے۔ فرانس کے شہر مارسیلی میں روسی قونصل خانے میں اندر دھماکہ ہوا ہے۔ روسی قونصل خانے کے جنرل نے تصدیق کر دی ہے کہ غیر ملکی میڈیا نے یہ رپورٹ جو ہے سامنے آئی کہ روسی قونصل خانے کے جنرل کے فرانس کے شہر مارسیلی میں روسی قونصل خانے کے اندر دھماکہ ہوا۔ فرانسیسی میڈیا نے دھماکے کی اطلاع دی ہے۔ مارسیلی میں روسی سفارت خانے کے قریب دھماکے کی آواز سنی گئی ہے، تاہم اب کسی جانی نقصان کی کوئی اطلاع نہیں ملی ہے۔ رپورٹ کے مطابق دھماکے کے بعد امدادی ٹیمیں جائے وقوع کی جانب روانہ کر دی گئی ہے۔ دھماکے میں جانی نقصان کا خدشہ ظاہر کیا جا رہا ہے۔ روسی وزارت خارجہ کے مطابق قونصل خانے میں ہونے والے دھماکوں میں دہشت گردانہ حملوں کے تمام نشانات ملتے ہیں۔ ماسکو کے فرانس سے مطالبہ انہوں نے کیا ہے کہ بھائی صاحب اس کی ممکنہ جو تحقیقات ہیں وہ کی جائے، اور اس معاملے کو رفع دفع کرنے کے بجائے تحقیقات ہمارے سامنے بھی شیئر کی جائے۔ حماس مذہبی تحریک نے جو ہے مغربی کنارے کے شمالی علاقے میں اسرائیلی فوجی حملوں میں توسیع کے فیصلے کی مذمت کرتے ہوئے کہا ہے کہ کریک ڈاؤن قابض حکومت ان خطرات عزائم کو ظاہر کرتا ہے جن کے تحت وہ فلسطینی عوام کے خلاف اپنی نسل کشی کی جنگ کو جاری رکھنا چاہتی ہے۔ اسرائیلی فوج نے مغربی کنارے کے شمالی حصے میں ٹینک تعینات کیے ہیں، جو کہ 2002 کے بعد پہلی مرتبہ اس مغربی علاقے میں فوجی کشیدگی میں اضافے کی علامت ہے۔ حماس نے جاری کردہ ایک بیان میں کہا کہ صہیونی وجود کا مغربی کنارے میں جاریت میں، جن کے نتیجے میں جنین، طول کرم، نور شمس اور القاہرہ کے مہاجر کیمپوں میں 4000 سے زائد فلسطینی متاثر ہوئے۔ تمام فلسطینی معاشرے اور مزاحمتی دھڑوں سے مطالبہ کرتے ہیں کہ بھائی صاحب آپ کو اکٹھا ہونا ہوگا، اور آپ کو اکٹھا ہونا ہوگا، اور یہ جو معاملہ دوبارہ شروع ہونے جا رہا ہے، یعنی جنگ دوبارہ شروع ہونے کے قریب ہے، اور جنگ اگر قریب ہے تو اس میں آپ اندازہ لگا سکتے ہیں کہ حالات مزید کشیدہ ہے، اور حماس نے کہا ہے کہ ہمیں بھی اپنی تیاری مکمل طور پر پکڑنی ہوگی، اور اس تیاری کے بعد جو ہے ہم نے دشمن کو زبردست قسم کا جواب دینا ہوگا، اور دیکھنا یہ کہ حالات کشیدہ